KPS Recording Studio Resma Bazaar। देखी के मनमा दौड़े छो हीरोइन के जैसन लौकै छी, देखी के मनमा दौड़े छो। मंत्र कोनो मार दो कि हमरा और पलट जाए, ताबीज बना दी अंतर्ज्ञानी बड़की छोरी पट जाए। ऊ हमरा से हम ओकरा से चंबुक जनक चिपक जाई। जहिया से देखले बारी मन नहीं खेला गोता, करोड़ों में बारी एक ई पसंद बा। जहिया से देखले बारी मन नहीं खेला गोता, करोड़ों में बारी एक ई पसंद बा। शेर से नीचे से करे वैसे हमरा करा दोना, ताबीज बना दी अंतर्ज्ञानी बड़की छोरी पट जाए। बाबा हो ऊ हमरा से हम ओकरा से चंबुक जनक चिपक जाई। दिलवा से दिलवा ओकर कोरे सवाल हो, नामे ओकरा बे बाबा राजा सुरीला हो। दिलवा से दिलवा ओकर कोरे सवाल हो, नामे ओकरा बे बाबा राजा सुरीला हो। मंत्र कोनो मार दो कि हमरा और पलट जाए, ताबीज बना दी भक्तिनी बड़की छोरी पट जाए। ऊ हमरा से हम ओकरा से चंबुक जनक चिपक जाई। KPS Recording Studio Resma Bazaar, Mधेपुरा।